तुसें सभनें गी इस राड़े दे पर्व दियां मतियां मतियां मबारखां। मेरा नांऽ शिवांशी शर्मा ऐ। में बीए सैम सैकंड दी स्टूडेंट आं। मेरा रोल नंबर 2714 ऐ। में तुसेंगी अज्ज राड़े दे ध्यार दे बारै किश दस्सन लगी आं। राड़े दा ध्यार हाड़ म्हीने दी संगरांदी थमां शुरू होंदा ऐ ते सौन म्हीने दी संगरांदी तक पूरे डुग्गर प्रदेश च मती खुशी ते उत्साह कन्नै मनाया जंदा ऐ। इस ध्यार आह्ले दिन कुड़ियें च जादा गै खुशी दिक्खने गी लभदी ऐ ते कुड़ियां हर धारै गी राड़े दे अग्गें पिच्छें गोहा फेरदियां न ते कन्नै राड़े गी चित्तरदियां न ते कन्नै बक्ख बक्ख चाल्ली दे पकवान बनांदियां न, जि'नेंगी अस निक्का रुट्ट बी आखने आं। जिस दिन एह् राड़े दा ध्यार खत्म होंदा ऐ, उस दिन कुड़ियां सकोलड़े बनाइयै अपनी स्हेलियें गी जां अपने घरै दे आस्सै पास्सै रौह्ने आह्ली कुड़ियें गी एह् सकोलड़े बंडदियां न। चलो, अज्ज में तुसेंगी सकोलड़े बनाइयै दस्सनी आं। सकोलड़े बनाने आस्तै असेंगी सारें कोला पैह्लें चाहिदी तार, कन्नै कैंची, कन्नै उन्न ते कन्नै सूई ते कन्नै मनके। बनाने लेई पैह्लें, शुरू करने कोला पैह्लें असेंगी उन्न इ'यां इ'यां करना ऐ, त्रैनें उंगलियें च फेरनी ऐ। फिर असेंगी जिन्नी तुं'दी मर्जी ऐ, जिन्ना मुट्टा रक्खना चाहो रक्खी सकदे ओ, जिन्ना नेईं, इन्ना तुं'दी मर्जी ऐ। इसी गी इद्धरा कट्टना ऐ बिच्चा। फिर इसगी तारै कन्नै लपेटी ओड़ना ऐ। एह् दिक्खो, इसी गी में तारै कन्नै लपेटी ओड़ेआ। एह् दिक्खो, हून असेंगी इस कनारी गी इक फुल्लै दा आकार देना ऐ। चलो, शुरू करचै। इसी गी हून सूई कन्नै सीना ऐ। एह् दिक्खो, एह् में सीइयै त्यार करी ओड़ेआ ऐ। हून असेंगी इस तारै बिच एह् कनारे गी परोना ऐ, इ'यां। एह् दिक्खो, एह् में परोई ओड़ी ऐ। ते हून एह्दे उप्पर पाना इक मनका। तुं'दी मर्जी ऐ, जिन्ना तुस पाना चाहो मनके पाई सकदे ओ। उप्परा इसी अग्गुआं मोड़ी ओड़ो इ'यां, जेह्ड़ा कि इस कन्नै च पेई सकै। एह् दिक्खो, एह् मेरा सकोलड़ा बनियै त्यार होई गेआ ऐ। इ'यां गै में बक्ख बक्ख चाल्ली दे सकोलड़े बनाए दे न। इ'यां गै तुं'दी मर्जी ऐ, जिन्ना तुस बनाना चाहो बनाई सकदे ओ। एह् दिक्खो। धन्नबाद।